राधिकार बेटबेटा, कोई केवचा सुग्रीर बेटबेटा। असल गोरमाटी पुराण बट्टा बिलन कान उतारे आव केला मारोतीना सारी तांडे उडती विनंती करू छू, दया करन। जय सेवालाल। दोई बिचेर माई म बोल्यावाळा का भाईपणारो भजन छ, एवढा मोठ माडी छ। अब वो लोटा लेले नामे लो छ। अब हमार भी छ कि वो ठालो लोटा ना मेलनो। वो जतरा 1 लीटर भी, आधो लीटर भी, कतरा वो जतरा। और लोटा घाला मेलेर काम हमारो छ। है कोनी लोटा शेर खान? सावळे। हा। सज्जनो। अरे वा। आज, हा, गोविंद एक वात केव की मारुती तू पेदा कोनी येतो जना दशरथ राठोड, सीताराम पवार मारो बाप, येन भजन बोलेना हम शिकेचा। भिया धन्यवाद छ तोन। अरे वा, उन हरदे रकाड मेलो छी। उन हरदे रकाडो जो कोणी, तोन हमा ओर घण मोटा आभारी राचा हम। हमाती भजन शिके, हमाती किदे हम के मानी भिया भगवान कला सेन दच। अन जे वात की मारुती ए तांडेर माई घर बंधाये जना कोनी म प्रेमेती के मार दोस्त मन केतो तो। जकोणी वात के भिया, अन म काई अतरा साणी कोनी, म दाड़ी ए तांडेना, तू भिया कनेरो छी पण कम आयाणो पण म नानक्या वेतो जनाती आता आतो छू, मारो भजन लोक सांभळते छन सांभळ मेलेस। हा। तो नया नया आये छे भिया। अरे जरा वा। नया जोशेर माई बोल जो म काई। हो तो बरगाले बोल गो छी, अब काई काई मळी एकेन बलाय। मारकन सीधा वाते। बोलो सोळा छे मारकन। तू जरा काईतरी कीस, हम नानक्या छा, तू मोटो छी। अगर हमार कंदी दूध न निकळा, तमार तम भरलो दूध एक छे लेने नगर लोटा। पण हम जरा नानक्याच केरा माचा, तू मोटो केराय छे, सिनियर गायक छी। अरे मोटो कवि तू। अन गोरमाटी इतिहास, हा, काढ करन केच संजू। अरे वा। गोरमाटी इतिहास भी काढू छू आणि भक्ती मार्गेर माई एक नानक्या सो भजन छ मारकन, म्हणजे का मनक्या शुद्ध केती वच, का जो कोणी भी एक नानक्या सो भजन काढा अन गोरमाटी इतिहास भी लेते जामा का, म माळा घाल मेलो छू के सारू, ओर सारू भी ओर माई थोडा जाऊ छू म। अरे। बोल सेवालाल महाराज की, बोल आदिशक्ति महान की। गोरमाटी समाजे माई का एक लिपी छे, इतिहास तो घणे लखगे छ। हाव ने। इतिहास घण लखन डगरगे। घण इतिहास लखन डगरगे, जतरा आपण कळिये। वतरा आपण बोलते जाया। बोलते जामा कच। हाव ने। हे याडी वेगी मोटियार, बेटा वेगो बूढो रे। ए नारदेन पडरो हकोड़ो रे। ए याडी वेगी मोटियार, बेटा वेगो बूढो रे नारदेन। ए याडी वेगी मोटियार, बेटा वेगो बूढो रे। हा, याडी मोटियार छ न बेटबेटा बूढे छ। वा रे वा वा, देखो विचार। हाव ने। याडी मोटियार। वा रे वा, बेबेटा वेगे बूढे। काई बात येणो? हा, मायन पडगो घोरो। नारद किदो रे विचार। काई बोले लागो रे भगवान। याडी वेगी मोटियार, बेटा वेगो बूढो रे नारद। ए याडी वेगी मोटियार, बेटा वेगो बूढो रे। एकदा नारद। वा रे वा। गडबडे गडबडे माई जारो जना। हाव ने। अविनाश वनेर माई शांत रूपेर माई चार सनत कुमार बेटे रे, पूछ रेस नारदेन, ए नारद। केवढी निकळो तू? तारो मुंडो उतर मेलोस गडबडे गडबडे, केवढी जारो छी? हाव ने। जना कच, म कलागो पुष्कर हिंडी आयो, प्रयाग हिंडी आयो, काशी हिंडी आयो, गोदावरी हिंडी आयो, नाशिक हिंडी आयो, हरिक्षेत्र हिंडी आयो, कुरुक्षेत्र हिंडी आयो, वा। श्रीरंग हिंडी आयो, सेतुबंद हिंडी आयो। कती शांती मळी कोनी रे मन। हाव ने। जना म वृंदावनेम आयो। जना मार जीवेन शांत लागो कलागो। वा रे वा, काईतरी छ। नारद केरो भगवान। हा, हा, हा। काई बोले लगे रे देवा तो नाय। याडी वेगी मोटियार, बेटा। अरे म क लागो। हाव नी। जना वृंदावने माई वतरा शांती मळी, कारण काई छ? एक बाई। हा। मोटियार छ न बेटा, तोई बुडे पडे रे छ न, आजूबाजू बाई मनक्या वाव माररी छ। जना ओ बाई म वतेन जारो ना केरी छ न, देवा। हे भगवान। तू आयेसाठी मारे जीवन स्पर्श वरे मन शांती मळरी छ, तू कोण छे क जना? वा रे वा। ब्रह्मेरो बेटा छू नारद। ओ बाई मोटियार छ, ओर बेटबेटा बुडे छ नारद। पूछरोच, तार आजूबाजू ए वाळ माररी छ कोणी, कुणसी बाई छ? वा रे वा। ए कुणसी बाई र छ? आहा। आंग छ एवढी संजू आपणून जको गोरमाटी इतिहास लगाड मेलो छ। वा रे वा। जना कच भजन। मारो डोकरा केरी आंग। वा रे बट्या। झुको कोनी। मारो गोरूरो इतिहास लको कोनी। मारो डोकरा केरी आंग झुको। ए मारो डोकरा केरी आंग। मारो डोकरा केरी आंग झुको कोनी। वा रे वा, ये समाजेर इतिहास कोई लके कोनी। देख नी। हाव नी। संजू कजू, कोई वाली सुगरी ती कच। वा रे वा। कोई अफगाणिस्ताने ती कच, कोई राजस्थाने ती कच। हाव नी। पण छा कतेर कच। वळख कच आपण। किष्किंधार नगरी वेती ती। जोडी भाईरी जोडी रेती ती। मारो डोकरा केरी आंग। मारो डोकरा केरी आंग। आहो, मार देख विचार। वा रे वा। किष्किंधा नगरीर माई वाली सुगरी दोई भाई र। हाव नी। हे वाली सुगरी। एक दाडा। हा। दैत्याती लढाई मारताणी। वा रे वा। वालीन जो कोणी माई घाल देन तीन दाडेरे माई लोई लंगाण वेन माई बाकले पर जो कोणी भाटा लगाड देना मेलो छ। आणि एवढी यान तारा राणीन केरो छ, तारो पती वा रे वा। मरगोच क लागो। हाव नी। तू मार राणी बणजो, तू मार राणी। भाई आन मनस घालो छ। ओ भाई न काई रे केरो छ, मारो गोरूरो डोकरा। मारो डोकरा केरी आंग। एरे सारू विचार करेर वात छ। वा रे वा। जसी वेळेन तारा राणीन केरो छ, ए क लागो। हाव नी। तू मार राणी बणजो। हाव, हाव। अब तो रे कोनी तारो पति के साथी। वा रे वा। तारा राणीन घोर पडेन लगो। यत्रा रे माई। हा। मरगोच कच कोणी भाई एकदार। जिंदा। जिंदा निकळो आणि वनेर माई र। वा रे वा। राम लक्ष्मण एवढी सीता धुंडते, अरे धुंडते। माल मावे गिरा रामे नाय। काई करो सुगरीना, मारो डोकरा केरी आंग। मारो डोकरा केरी आंग। आहो, वतरार माई मालम वेगी जना रामेर पगेर माई पडगो। बा मन मोस कर नाको छ। हाव नी। आणि मारे राणी पर मनस घालताणी मारो भाई आज मन मरगोच केन के नाको छ, तू काई करेची क जना। राम विचार कीधो रामाने माय। सारू सजनो। अरे वा। गोविंद भिया कजू। आज म तो बोलो बालो छु दाड़ी, मारो भजन सांभळ मेले छो। हाव ने। यूट्यूब पेपर करत वर्षन आतो रू छु। अरे वा। गोविंद भिया नया नया तो ओर कंदी विषय मळच आपणोन। हाव ने। आणि एक सारो कलाकार छ। अरे वा, हंबे। हमाती मोटो छ। हाव ने। हमाती मोटो छ आणि साणो छ। ओती चार वाते हमेन भी मळीये शिकेन। अरे वा, हम भी घरेती भूके आमेले छा, काई मळ जाय तो पेट भरले डगर जाय के रे। हा। हा। काई काई खायन घालिये गोविंद भिया। घालिये हमने। जो हम भी खाते जाया। मीठो खाते जा, मुंडो निका मीठो रह सरको खायर हमने, तमाकन मळीये करन लागे। कारण होता ढाबा नी वर सारू पूछ रहा। ए बापू, उभर रहा, हमारा मत देखा था, तमने कांग्रेस देखे जामा हम। हम एकेने इज्जत देन भजन बोलाचा। टेन्शन ल मत। का भजनेवाळा हनुरच। दया करे ना, काय कर। जय अंबे गौरी भवानी, जय।